अउ धीरे धीरे मारबे अउ। ये दाई! काबर लाने हस तैं मोला इहाँ? काबर लाने हस तैं मोला इहाँ? का कहे? त बेटा, काबर लाने हस तैं मोला इहाँ? बस अतकी तो पूछत रहेंव। तोर हाथ मार खाए के मन करत हे कका ससुर। पट्टा काबर निकालत हस? पट्टा काबर निकालत हस? धर, मार मोला। बेटा, मैं? हाँ पापा, मार। तैं तो उमर म कतका छोटे हस रे मोर पर्रू बेटा, तोला मैं कइसे मारिहूँ? मार न गा। हव, हव, हव। ये तो तोर मारे के स्टाइल ठीक नहीं कका ससुर। दे मोला। ए कका, दे ना गा। नहीं तो का तो दा। ए, दे, दे काय? ले तो, अउ मारबे झन। अभी तो तोला मारे नहीं हों कका ससुर, जब मारिहां ना, तब काय घपातबे पता नहीं है। इहू ह मोर एक ठा स्टाइल है। ये ह मोर स्टाइल है रे बाबा। ल धर, अब मार मोला। मैं नहीं मारों। मार। मैं नहीं मारों, तैं मारबे झन। मैं नहीं मारों गा। ले मार कसम खा, नहीं मारों ते। ओ हा बाद के बात है, लेकिन तो मैं नहीं मारों झन, तो वापस मार। अरे धर ना रे। मैं नहीं मारों झन। भाई ये मोरे पारी। ना, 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 दे, दे, दे। तो ऐसे मारिया सारा चिरक नहीं डारबे त मारों नहीं सारा बेटा। मोर तीन के गिनत ला अगर तैं नहीं आए ना। अउ धीरे धीरे मारबे अउ। ये दाई! नया साल बर चंदा ल शादी करे आत हूँ। हव। अगर ओला अत्ती भी खरोच आइस ना, हाँ। त चूल्हा म बनत गरम अंगाकर रोटी ला तोर मुंह म सौघे भर दहां। ओकर दई ददा नइ हे त का होगे? हाँ। मैं हांव ओकर डौका। हाँ। ओ दे तोर कुकुर मन तोला सूंघत सूंघत आत हे। साइलेंट हो जा, वरना मैं बइहा हो जाहां। अग बड़े बबा, तैं कहाँ रहे गा? तोर 3 घंटा खोज खोज के थक गेन गा। तोला कहाँ कहाँ नी खोजे हन, तरिया, नरवा, घुरवा, बारी, सब ती तोला खोज खोज के थक गेन बड़े बबा। चुप चुप सारा, मुँहा के चार पन्नी पीट, आँखी पूरा लाल दिखत हे। बता ना बड़े बबा, बता ना गा, तोर माल हरकत खोजत रहिस गा। अग बड़े बबा, बता ना गा। अई, बता, कहाँ जात हस गा? बता बड़े बबा। 1 hour later. मारी रे, मारे दे भैया, मारे यार। देख तो बाबू, तोर बेटा मारे यार। एती मारे, एती मारे, एती परे। बड़े बबा, तोला बुलात हे गा। तैं जा। त तैं जा, मैं आत हूँ। कोई चैन से रोवन भी नहीं देवय। सारा काल के जनमे टूरा मोला चमकात रहिस हे। ए कका। त महूँ कह दे हँव, शादी होही त सिर्फ पीओ जी के साथ होही, वरना होबेच नहीं करय। त ओतकेच म ओला कर मैं गला घोटने वाला रहेंव, पर ए दे मोर पंटर मन आ गे। अगर ए मन नहीं आए रहतिस ना, त पूरा कहानिये खतम कर दिए रहतेंव। मैं जानतेच रहेंव कि बीओ जी के कोई बाल भी बांका नहीं कर सकय। त ए काय? साला एक देख तो पूरा मार मार के पूरा धज्जियां उड़ा दे हे पूरा, देख।